से जिया बैठाला तो धनी बाड़ू मोरो दुलार तीन बाड़ू हो धनिया तोहारो होरिला एक होइते तहम सुनती सोहर है से जिया बैठाल तू धनी बाड़ू मोरो दुलारी बाड़ू हो धनिया तोहारो बबुआ एक होइते तहम सुनती सोहर है आंगन बहर चिड़िया बाड़ू अवरो लौड़िनिया बाड़ू हो चिड़िया अपनी होरिला हमके दिह तोता राजा सुनते सोहर हो नूनावा से तेलावा रानी पाइच सिंदूरवा बड़ी महंग भइले हे रानी गोदी के बालकवा नाही पाइच कैसे राजा सोहर सुनी है भानसा पैसा लरौरा गोतिन बानी मोरो सरदार बानी हे गोतिन दे दिहती अपन बालकावा राजा सुनते सोहर हो नूनावा से तेलावा गोतिन पाइच सिंदूरवा बड़ा महंग भइले हो गोतिन गोदी के बालकवा नाही पाइच ता कैसे राजा सोहर सुनी है हो मचिया बैठाल रौरा सासू बानी सरबे गुनाया गरे बानी हे ये सासू कवनी बरत रौरा कैनी होरिला फल पाविनी हे गलियन गलियन बहु नहाइनी सुरुज गोड़ लागिले बहुआ विधि से कैनी एतवार होरिला फल पावेली हे बहुआ विधि से कैनी एतवार होरिला फल पावेली हे तसवा खेला तरौरा ससुर बानी सरबे गुनाया गरबानी हे ससुर आन दिना एक बोरी चीनिया त दिनवा नियरा गईले हो सभावा बैठल रौरा ससुर बानी सरबे गुनाया गरबानी हे ससुर आन दिना 5 किलो मिठावा त दिनवा नियरा गईले हो ससुर त बोलही के रहनी त सास छिनरो बोलेली हो ए बहुआ
जनमी जइहे अल्हड़ बीटी हुआ गुमान तोहरो टूट जइहे हो। पहिले जनमी है रघुनंदन तब जगनंदन हो सासु तब जनमी है अल्हड़ बीटी हुआ गुमान हमरो रह जइहे हो। कुर्सी बैठल रौरा भसुर सरबे गुनाया गरबानी हे भसुर आन दिना एक बोरी सुजिया त दिनवा नियारा गइले ओ। कुर्सी बैठल रौरा भसुर सरबे गुनाया गरबानी हे भसुर आन दिना एक टीना घिउआ त दिनवा नियारा गइले हो। भसुर बोलही के रहले गोतनिया छिनरो बोलेली हे भसुर बोलही के रहले गोतनिया छिनरो बोलेली हे एगो तीन जनमी जइहे अल्हड़ बीटी हुआ गुमान तोहरो टूट जाई हो। पहिले जनम है रघुनंदन तब जगनंदन हो एगो तीन तब जनम है अल्हड़ बीटी हुआ गुमान हमरो रह जाई हो। एगो तीन तब जनम है अल्हड़ बीटी हुआ गुमान हमरो रह जाई हो।